जी बिस्मिल्लाहिर्रहमान मां साईं अब्दुल मजीद पियो ॻाल्हायां सर नहीम अल्लाह महर जी अकेडमी जा जेको आहे स्टूडेंट आहियां ऐं मूंखे पंहिंजो कंप्यूटर इंस्टीट्यूट आहे जेको आहे मां करंटली हींअर हलायां पियो हुन वटि ऐं मां हीअ जेको सेकंड डेमो हाणे अपलोड करणु चाहियां थो सर नहीम अल्लाह जी तरफ़ ऐं जेको आहे सो इहो मुंहिंजो टॉपिक आहे शॉर्टकट कीज़ सिंपल में जेके बेसिक शॉर्टकट्स की हूंदा आहिनि शॉर्टकट कीज़ ऐं जेको आहे हुनखे डिस्क्राइब कंदुमि ऐं उहो कीअं माना असांखे ख़बर आहे की कीअं हुनखे असां यूटिलाइज़ कयूं। अच्छा शॉर्टकट कीज़ सर चवंदा आहिनि शॉर्टकट कीज़ हमेशह उन जे लाइ यूज़ थींदा आहिनि जेको असांजो टाइम कंज़्यूम कनि माना टाइम जेको मिसाल असांखे घणो थो टाइम लॻे त उनखे असां घणी जेके वठण खां बजाए असां उहा सेकंड में कमु कयूं त इन जे लाइ असां शॉर्टकट यूज़ कंदुमि। अच्छा शॉर्टकट सर मां डेफिनेशन थोड़ी ॿुधायां तव्हांखे शॉर्टकट इज़ यूज़्ड फॉर always टाइम टेकन ऐं जेको शॉर्टकट सर जेको असां यूज़ थींदो आहे हमेशह टाइम असांजो तमामु लेस वठंदो टाइम टेकन लेस सो डेट्स वाई we are using shortcut keys अच्छा सर हाणे जेको शॉर्टकट हो मां तव्हांखे ॿुधायो त जेको आहे टाइम जेको आहे घणो वठण जो आहे त उनखे असां रिड्यूस करे असां जेको आहे नड़ी जेको आहे शॉर्टकट्स में जेको आहे असां टाइम घटि वठे टाइम असांखे घटि तमामु घणो यूज़ न घणो यूज़ थिए इन लाइ असां जेको आहे शॉर्टकट यूज़ कंदा आहियूं। अच्छा इन जा असां तमामु घणा बेनिफिट्स आहिनि बेनिफिट्स उहा मां तव्हांखे बाद में ॿुधायां पर असां शॉर्टकट था चऊं कहिड़ा कहिड़ा शॉर्टकट अच्छा मिसाल ॻाल्हि आहे सर असां जेको आहे कॾहिं कॾहिं सुवाल आहे अच्छा स्पेशल जेके शॉर्टकट ईंदा आहिनि उहे एक्सेल मां ईंदा आहिनि या त MS वर्ड मां ईंदा आहिनि। सब खां पहिरीं असां MS वर्ड खे था अचूं वठूं MS वर्ड खे हाणे सर MS वर्ड छा आहे MS वर्ड हिकु एप्लीकेशन आहे माइक्रोसॉफ्ट ऑफिस जो हिकु पार्ट आहे जंहिंमें स्पेशली तमामु खोड़ सारा असांजा शॉर्टकट यूज़ थींदा आहिनि। अचूं था सर मेन स्टेप ते हाणे मां हिते चवां सर जेका असांजो ओपन जेको फाइल थींदो आहे उहो कीअं थींदो आहे ओपन फाइल MS वर्ड खे कीअं ओपन कंदो सभ खां पहिरीं त हिन जे लाइ असां विंडो प्लस R बटन इन लाइ यूज़ कंदो विंडो प्लस R बटन करे पोइ उन में असां कमांड खे यूज़ कंदो कमांड हिनखे MS वर्ड खे ओपन करण जे लाइ विनवर्ड यूज़ कंदो। अच्छा सर हाणे इहो असांजो छा MS वर्ड खे एप्लीकेशन खे ओपन करण जे लाइ अच्छा हाणे जेकर सर मां हिनखे चवंदो मूंखे जेको आहे सो हीअ सॼी एप्लीकेशन खुली हाणे मां हिनखे न्यू फाइल ओपन करणु चाहियां थो न्यू फाइल ओपन करण जे लाइ त इन जे लाइ असां मां छा कंदुमि ते Ctrl+N यूज़ कंदुमि Ctrl+N इन लाइ यूज़ कयोसीं छो जे करे सर असांखे हिकु सिंपल में पेज खपे असांखे न्यू प्रोफाइल हिकु फाइल वारो उन खां पोइ असां हिनखे कंट्रोल कयो त असांजो हिकु न्यू पेज ऑन थींदो। अच्छा उन खां पोइ ॿियो जेको आहे असांजो ॿिया त सिंपल में जेको आहे सो कॾहिं कॾहिं सिंपल में सुवाल अची वेंदा आहिनि उनखे अलावा हिते मां अचां थो जेको आहे सो बॉल त हर कंहिंखे मुंहिंजे ख़्याल में ईंदो हूंदो Ctrl+B छाजे लाइ बॉल लाइ थींदो आहे अखरनि खे थोरा थुल्हा अखर कंदो मिसाल सर हीअ असां बोल्ड हाणे हिनखे मां बोल्ड कयो त हिनखे अची असां थोरा अखर असांजा थुल्हा थींदा ईअं हेडम सां बोल्ड। अच्छा हुन खां अलावा अचूं था वरी जेको आहे इटालिक छा हूंदो आहे इटालिक बि छा शॉर्टकट हूंदो आहे जंहिंखे असांजे पासे जा अखर आहिनि सुमित थी वेंदा राइट साइड तरफ़। अच्छा हाणे जेको आहे सो Ctrl+I थींदो आहे। अच्छा सर हाणे उन खां पोइ अचूं था मिसाल ॻाल्हि को असांजो वर्ड जेको आहे सो ग़लति थी आहे उनखे कटण जे लाइ असां छा यूज़ कयूं शॉर्टकट कट जे लाइ CUT कट मीन्स कट जे लाइ Ctrl+X सां छा थींदो आहे सर असां कट कंदा उन खां पोइ जेको आहे मिसाल ॻाल्हि सर उहो हिकु वरी असांखे बाद में वरी जेको आहे सो वरी कॉपी करणो मिसाल ॻाल्हि Ctrl+C कॉपी अच्छा सर हाणे मिसाल ॻाल्हि आहे मां थो चवां सर इनखे मां पेस्ट कयां जेको मां कॉपी कयां पेस्ट लाइ असां शॉर्टकट यूज़ कंदा आहियूं Ctrl+V
पेस्ट। अच्छा ये सर बेसिक हुआ। हाणे मां अचां थोरो जेको आहे हाई फाई ते जेको आहे शॉर्टकट हूंदा असांजा थोरा उन ते अचूं था। अच्छा जेकॾहिं सर मिसाल ॻाल्हि आहे असांखे हिकु वर्ड आहे उन जॻह ते असांखे उन सॼो वर्ड मां 40-50 पेज मां असां उहो वर्ड फाइंड कयूं उन जॻह ते असांखे माना ॿियो वर्ड रिप्लेस करिणो आहे त उन लाइ असां शॉर्टकट कंदा आहियूं Ctrl+F मीन्स फाइंड करण जे लाइ यूज़ थींदो पहिरें फाइंड कंदासीं। उन खां पोइ जेको आहे शॉर्टकट आहे Ctrl+H मीन्स उनखे असां छा कंदासीं रिप्लेस कंदासीं। रिप्लेस उन फोल्डर खे असां रिप्लेस कंदासीं। अचो सर कीअं ॾिसूं मां हिन में डायग्राम में थोरो तव्हांखे सम्झायां थो। अच्छा सभ खां पहिरीं त फाइंड अची वियो। फाइंड चए थो हिते कहिड़ो वर्ड फाइंड कयो। सपोज़ कयो मां हिते विन वर्ड कयो हाणे हिन विन वर्ड खे मां हिते फाइंड कयो जेतिरे असां माना पेजनि में असां लिखियलु हूंदो विन वर्ड उन जॻह ते मां रिप्लेस छा थो कयां भई हिते असांजो फाइंड हूंदो वर्ड लिखियलु ऐं हिते रिप्लेस हूंदो। हाणे रिप्लेस जॻह ते मां हिते जेको आहे नेम थो लिखां नेम ठीकु सर। हाणे मां हिते नेम लिखियो। हाणे जिथे बि विन वर्ड लिखियलु हूंदो उते हिन मां रिप्लेस Ctrl+H करे माना रिप्लेस करे नेम लिखंदुमि पोइ हिते मां ओके कंदुमि ऐं रिप्लेस ऑल कंदुमि। ओके मतिलबु रिप्लेस हिते ऑल हिकु वर्ड हूंदो उनखे असां क्लिक कंदासीं ऑल इन क्लिक कंदासीं असां ऑटोमेटिकली नेम जी जॻह ते वर्ड सॉरी विन वर्ड जी जॻह ते असांजा नेम असांजा अपलोड थी यानी वर्ड अपडेट थींदो। ठीकु आहे सर इहो असांजो डेमो हो। बाक़ी इनशाला तव्हांखे असांजो वे ऐं पढ़ाई जो तरीक़ो इनशाला पसंदि आयो हूंदो। विश यू बेस्ट ऑफ लक सर।